ले भाई, राम राम सारे हरियाणे आळ्यां नै, हरियाणे आळ्यां नै नी, सारे भारत आळ्यां नै। हरियाणे में नी, सारे भारत में यो काम होण लाग रहा। सोशल मीडिया नै सब क्याहें का नाश करके धर दिया है। खासकर जो हरियाणा की संस्कृति थी ना, वा तो कती ए मेट दी। अर जब कोई ढंग की बात बतावै है तो सीधा एक कमेंट कह, "हो, ये ज्ञान देण लागी, इन्नै खुद ज्ञान का बेरा है।" तो भाई, ओढ़ ओढ़ कच्छी पहर के अर ढूंगे मटका के अर आच्छी भुंडी गंदी बात करके उसनै तम ज्ञान मानो हो, तो भाई, उसा ज्ञान हमनै नहीं चाहता। जितना म्हारे धोरै ज्ञान है, वो बहुत है। भगवान हमनै इसा ज्ञान दे राखी है बस, वो उसा ज्ञान, ओछा ज्ञान हमनै नहीं चाहता। जो म्हारा बाप दादा का नाम न डबोवै, वो ज्ञान हमनै नहीं चाहता। ये दो धेले की कहणे बोल्या आदमी रहगा, इतना तो आदमी का जीणा हराम कर देंगी। अर फेर ये जितनी यूट्यूब पै आ रही है ना, रो पीट के, our new कहेंगी कि मतलब, म्हारे घर में तो मेरी सासू मन्नै बसण नहीं देती, मेरा लोग मन्नै बसण नहीं देता। बाहर आळा के तन्नै बसा देगा? काम तो अपणे ही तो चलेगा। अपणा मारै छां में गेरै, बड़े बुढ़िया नै या बात कह रखी है। दूसरे पै अगर तम नीत धरोगे ना, अपणे घर नै छोड़कर दूसरे के घर पै नीत धरोगे, अपणे घर में कोनी बसांदा है। कितनी लुगाइयां के घर बर्बाद हो लिए इस कारण, जो अपणे घर नै अर अपणे आदमी नै छोड़ के, अपणे बाळकां नै दूसरे पै नीत धर ले हैं, तो वो दूसरा उनका घर नहीं बसांदा। उनकी वा बिरान माटी करै है, जुणसी उनकी समझ में भी नहीं आंदी है कि क्यूकर क्यूकर के हो गया। के कहेंगी, म्हारा कुणबा इसा, अर मन्नै तो बहुत दुख काटे। मैं तो जीण नहीं दी, मेरे तो फांसी ला दी, मेरा तो न्यू कर दिया, मेरे तो न्यू कर दिया। जब जीण नहीं दी तो तू जी क्यूकर रही है? तेरै फांसी ला दी तो तू इतनी आवारा क्यूकर हो रही है? बढ़िया बात बतावै कोई, कुछ अपणी हंसी मजाक की करो, कोई और बात बताओ, सीधी ये के करेंगी, अपणा जो पीहर होगा, अपणा जो सासरा होगा, उसकी बात नै उछालेंगी। सोशल मीडिया पै अपणे पर्चे आपै उछाल देंगी। फेर पूरी उसमें किसे नै, पूरी रिश्तेदारी में ला ले, कित्ते भी किसे नै आँख ठा के आँख्यां में आँख मिलाण जोगी नहीं रहंदी हैं। ये तम अपणी घटी बधी, अपणी पर्सनल लाइफ नै इसके आगै क्यां तै बक्या करो? उस चीज नै बकण तै थारे तै व्यूज जरूर मिल जाएंगे, पर थारे तै इज्जत नहीं मिलेगी। जो थारी रही खही जो भी इज्जत है, वा थारी इज्जत भी खिंड जाएगी। Our new कहेंगे, दो धेले की हो रही है इब तो या। कोई और टोक ले, उस खातर तैयार हो जा है, चाहे कोए किते बुला ले, उड़ै भाजी पावेंगी, सिंगरेंगी, डोरेंगी और भाज लेंगी, किसे और गेल्यां ढूंग्यां पै ढूंगे मारेंगी। लुगाई भी, जिसके बाळक ब्याण के हो रहे हुए भी, कित्ते बुला लो, चाहे कोई बुला लो, पीस्यां खातर अपणी इज्जत बेचण लाग रही है कती। एक भी परसेंट का इसमें ऐसा काम नहीं है कि जो ये ढंग का काम कर रही हैं, या इनके बाळक, या इनके कदे इनके, आजकल सोशल मीडिया का जमाना है, म्हारे बाळक, म्हारे बाळकां के बाळक, पोता पोती, पड़ोता पोती, जो भी है आगे म्हारी आण आळी पीढ़ी, जै कोई म्हारी वीडियो नै खोल खोल कर देखेंगे, जो इसे इसे काम करें हैं, तो वे न्यू कहेंगे, म्हारी दादी तो पूरी सेक्सी होया करती, न्यू ढूंग्यां पै ढूंगे ला ला के नाच्या करती गैर मर्दां के। कदे उड़ै पाया करती, कदे उड़ै पाया करती। थारे तम भी बोलण जोगे है, थारी दादी तो न्यू करया करती। बट्टा मत लाओ अपणी आण आळी पीढ़ी पै, शर्म कर ल्यो। जा तम, यू तो इसा काम है, हमनै वीडियो बणा के गेर दी, उसनै कोई मिटाणिया नहीं है, वा तो न्यू की न्यू रहेगी। तम मर जाओगे, ये तो हजारां साल तै न्यू चल जाएंगे। आगे तो आण आळे पै इनके घर की बूढ़ी थी, इनके घर की महिला थी, इनकी दादी थी, इनकी माँ थी। तम इसा ए काम कर ल्यो ना कि बाळक भी देखें तो को दो बात सीखण नै मिलें। ओ, म्हारी दादी तो इतनी बढ़िया वीडियो बनाया करती। म्हारी दादी में तो कोई क्याहें की वो ऐब नहीं था। म्हारी दादी तो कदे भी किसे गैर मर्द गेल्यां ना नाची। म्हारी दादी नै तो कदे भी अपणे घर की बुराई ना करी। म्हारी दादी नै तो कदे भी म्हारे दादा की बुराई ना करी। जो जिसकै पल्लै ला दिया, उसनै पैर ना तारी तो दूसरा के तमनै पैर तार देगा? अपणे पर्चे किसे दूसरे के आगे दिखाण तै बढ़िया है अपणा दुख अपणे आपे तै काटे तै कटैगा, दूसरे के कटाए तै दुख नी कट्या करता। आपां म्हारे सरग दिखैगा, दूसरे के सरग दिखाए तै सरग भी नी दिखता है। कदे बहम में हो। ये व्यूज पाण के चक्कर में तमने ये कितनी छोरियां ने अर कितनी लुगाइयां ने अपनी जिंदगी खराब कर ली है। इब उनने वाए बात है, घर बस जाएगा, पर वो घर बसण की तरियां नहीं बसैगा। जिसी वे कुकर्म कर दी हांडै है ना, सब कुछ मतलब ओपन कर दिया कि हम तो खुली किताब है। तो अगर वो लुगाई खुली किताब होगी तो कोई भी आके पढ़ भी जागा। या बात भी ध्यान रखो। इज्जत नहीं रहंदी है। जिसका अगली पाछलियां की शर्म नहीं होंदी तो वा किसके घर बसा देगी? पहले हरियाणे का नाम तो कति डबो राख्या है। हरियाणे में तो इतनी संस्कृति होया करती, इतना मान सम्मान करया करते, इतनी शर्म होया करती, इतनी इज्जत बेइज्जती ने मान्या करते। इब कोई मान्नै है? इब तो उघाड़पणा हो रहा है। इसा काम हो गया कि ओड ओड बूढ़ी ढैंड हो कै अर लाला के टिक्के, बिंदी अर उड़ै जा जा के मटक मटक के, मटक मटक के, थारे बालक तमने के कहेंगे? इसा काम कर लो ना, बुढ़ापे में ढंग तै रोटी मिल जा। के शिक्षा दे रही हो तम आण आली पीढ़ी ने? पहले आले आदमी भी थे, पहले भी बूढ़ा बूढ़ी होया करते, पहले भी तलाक होया करते, पहले भी विधवा होया करती। इतना भुंडा उपद्रव तो कदे भी नहीं देख्या जितना इब देखण ने मिल रहा है। सोशल मीडिया इसा आ गया कि विधवा होगी, उन्हें भी श्रृंगार करण का बेरा पाट गया। नहीं, वाए बात सै, चाहे पहला कुछ श्रृंगार करया हो ना करया हो, पर विधवा होए पाछे श्रृंगार करण का चा चढ़ा है बुढ़िया कै भी। अक ओ, इब तो रोक टोक रही है नहीं। इसा काम कर लोगे तो थारी औलाद तमने छितरा ते पीटे। आदमी तन्ने मारे नहीं, पर औलाद तमने छोड़ेगी नहीं। सारी ढाल के पापड़ पाटेंगे फिर थारे, जब थारी ये पन्नी उघाड़ उघाड़ के पढ़े जाएंगे। शिक्षा दो तो सुथरी ए ना दे लो। लाओ बोल्या सब नाक है जीण का, खूब श्रृंगार करो, खूब फलाणा करो, खूब धकड़ा करो। और बोल्या कुंवारी छोरी ने भी हक सै करवा चौथ के व्रत रखण का, कुंवारी छोरी ने भी हक सै। फिर तो जब तो वह कुंवारी छोरी फिर भाज जा है, जब तो वह माँ बाप की भी ना होती। अगले के तो भाग कर, फिर अगले के तो भी तीसरे गेल्या भाग जा है। कितना बुरा काम होण लाग रहा है, म्हारी संस्कृति का नाश होण लाग रहा है, म्हारा हरियाणा कति बिगड़ गया है। बिगाड़न वाली ये जो यूट्यूब, इंस्टाग्राम और फेसबुक पे ये जो लुगाई आ रही ना, इन लुगाइयां ने ना धुम्मा ठा राख्या हरियाणा बिगाड़न में, नाश कर दिया इनने, कति सारी छोरी बिगाड़ के धर दी। सीधी ये लड़न लाग जा, फलाणी करन लाग रही, उसका के हो गया, वो धकड़ी करन लाग रही, उसका के हो गया, वो अभी तक करे, वो अभी तक करे। अच्छी बात नहीं सीखते, गलत बात सीखेंगे। वो ये काम करेंगे जो गलत होगा, सही बात ना कति फॉलो नहीं करे। और रिजल्ट यो ही रहा कि 2025वां साल था जुणसा, पलट के देख लियो, कितनी लुगाइयां के घर बर्बाद हो गए, कितने आदमियां के घर बर्बाद हो गए, कितने बालक बिना माँ बाप के हो गए। किसके कारण? सिर्फ सोशल मीडिया के कारण। यो सोशल मीडिया का प्यार, यो सोशल मीडिया का जुनून, यो सोशल मीडिया का नशा, एक दिन सब क्याहें ने तहस नहस करके मानेगा कि या धुन बंध रही है कि वा उड़ै पहुँच गई तो उड़ै ते ही मन्नै भी जाणा है। अच्छे खासे घरां की, जो जिसके आदमी सरकारी नौकरियां पे थे, भाई वह किसे कारण गुजर जा हैं, वह भी, उनका भी गुजारा नहीं होता उनकी तनख्वाह में, उनकी पेंशन में। वह भी न्यू सोचां, हम तो इस पर तो बेरा नी के कमाई कर लो, दो भैंस बांध लो। भाई, हमने रुपये की जरूरत नहीं है। हम तो ये जो रैंडी उपद्दर करती है ना, उन तो ये बात कहना चाहवे हैं कि क्यों अपनी इज्जत बेच कर रुपये कमा रही हो? भगवान ने दो रोटी टाइम पर सुथरी दे रखी है, उसते न्यारा कुछ नहीं चाहिए। इज्जत की दो रोटी मिल ले जाओ, किसी का कर्जा ना देना हो। हमने रुपये की बोरी भरण का मतलब ना है। सिर्फ ये वीडियो देख देख कर न दुख आवा है कि ये म्हारे हरियाणे ने क्यों डबोण लाग रही हैं। फेम पाण की मारी अपनी इज्जत ने नीलाम करण पे तुल रही हैं। बूढ़ी तै लेकर जवान ताईं, कुंवारी तै लेकर ब्याही ओड़ ताईं, डट नहीं रही, धरती पां नी टेक रही। अब जो को कह दे तो भूंडी बोले। ऊपर आले का ज्यान देणी है, इसा काम ना करो, तुमने ताते तेल के कढ़ाया में गेर दी अर थारा ताते चिमटे ला पिछवाड़े में, थारा उड उड फलके पड़े, जब बेरा पाटेगा तुमने। आदमी मर जाएगा, उसकी बुराई करेंगे। मेरा तो इसा था, मेरे ती तो कदे भी कुछ नहीं करया, मैं तो बहुत दुखी, मन तो बड़ी मुश्किल तै बालक पाले। दुनिया पाले अपने बालकां ने, कोई किसे दूसरे के बालक नहीं पालदा, बिराणे गू ने कोई नहीं पालदा, अपने बालकां ने सब आपको पाले। कोई दारू पी रहा है, किसी में क्या है का है, इनमें तो भतेरी लुगाई इसी है जो ओकटी पीवे है, वो भी तो एक ऐब है। वो भी तो एक ऐब है। एक दूसरे ने कोऑपरेट करना सीखो। दो बर्तन होंगे तो खुड़केंगे भी, इसका मतलब यो थोड़ी ना है कि अपना घर का भीतर का सब कुछ भेद तुम लोगां ने दे दो। पछताओगी डाणो, पछताओगी, तुमने नाश कर रख्या है। या वीडियो सिर्फ न्यूए बनाई है कि अपना हरियाणा कल्चर किसा होया करता पहला। म्हारी काकी, ताई, म्हारी दादी किसी होया करती, एक दूसरे के धोरे बैठ्या करती, भजन भी गाया करती, एक दूसरे के दुख दर्द ने भी समझ्या करती। आजकल घर में चार लुगाई है ना, चारुआं के हाथ में फोन पावैगा, चारों अपने अपने कमरे में पावेंगी। कई कई दिन हो जा उन्हें कट्ठे बैठे। पहले आली लुगाई रोज रात ने सत्संग भजन, और सामण का महीने में तो पूरा का पूरा महीना सामण का हांसी के गीत गाण में, खेल करण में, नाटक करण में न्यू जाया करता। फागण का महीना, सामण का नहीं, फागण का महीना। फागण में इतने वो होया करते, खेल तमाशे करया करती लुगाई। और सामण में इतने हरिद्वार के इसके भजन गा दिया करते, भोले के। कातक नहाया करती, तड़की कितने भजन गाया करती, पथवारी बनाया करती, गेहूं बो कर कातक नहाया करती। कौन नहावा है, जाना भी है कोई कि मैं? ये तो बस सब कुछ सिस्टम ख़त्म कर दिया, नाश कर दिया। और करके मानेंगी। लुगाइयां के हाथ में कमान आ गई ना जिस दिन, उस दिन तो कतिए नाश हो जाएगा। जब एक लुगाई एक घर के सारे आदमियां ने नचा सके है, तो एक लुगाई के हाथ में कमान आ जाएगी तो देश ने नहीं नचा सकती? बस आदमियां की ज़रूरत नहीं रह रही, खुद ने फेम चाहिए। ओ, हम तो फेमस हो गए, न्यू नहीं बेरा थारी जात पटन लाग रही है। बस या वीडियो बनाने का यो ही मकसद है। शकल सूरत का कितना ही सुथरा हो और कितनी ऊंची बुलंदी छू रहा हो, पर भाई अपनी इज्जत, अपनी धरती तै जुड़े रहो, अपनी इज्जत ने बेच के मत खाओ, अपनी संस्कृति ने मत भूलो, अपनी जमीन तै जुड़े रहो। चकाचौंध की दुनिया किसे काम की नहीं। एक दिन इस मिट्टी में ही मिल जाना है। इस समय तो पैदा होए है तो इस समय मिल जाना है। खाली हाथ आए तो खाली हाथ जाना है। कितना भी रुपया कमा लियो, बुढ़ापे में कोई भी साथ नहीं देता, वो रुपया भी म्हारा काम नहीं आता। सोच लो कि जिंदगी में आए है ना, तो कुछ ऐसा करके जाओ कि मरे पाछे लोग म्हारी तारीफ करें। जितनी भी ये मरी हैं सोशल मीडिया की, जो बड़ी बड़ी कलाकार होया करती, अपने अपने घरां ने छोड़ छोड़ कर ना दूसरे आदमियां के धोरे पड़ी थी लिव इन में, बहादुरी का काम कर गई। दो बालकां ने छोड़ गई, मैं बालक के कहेंगे, म्हारी माँ तो किसी दूसरे आदमी धोरे रहा करती। तो भाई, हरियाणा बहुत ख़राब तस्वीर हो चुकी है, और बहुत ख़राब तस्वीर होने का कारण ये लुगाई है। इन लुगाइयां ने नाश ठा रख्या घणा। तो टाइम की, दो टाइम की रोटी नहीं पो सकती, सिंगर सिंगर कने, और किते प्रोग्राम होगा उड़े पहुंच जाएंगे। तो भाई, दिखावा है, इन चीज़ां देख देख के बालक बिगड़न लाग रहे हैं, नाश होने लाग रहे हैं। रोज की रोज किसी न किसी का घर उजड़न लाग रहा है, किसी न किसी का माँ बाप जान लाग रहे हैं, बालक बेघर होने लाग रहे हैं। घणा भुंडा नाश धुम्मा उठ रहा। कहण का मतलब यो है, संस्कृति कत्ती डबो दी। रोनी रमन, कितनी बढ़िया छोरी है, इतनी बढ़िया मिसाल दे है, इतनी बढ़िया बात कहवै है। अरे उसने क्यों नहीं फॉलो करते तम, उसकी बातां ने क्यों नहीं फॉलो करते? इन नचनियां ने क्यों फॉलो करो, इन नचनियां ने क्यों देखो, इन नचनियां ने क्यों बढ़ावा दो, क्यों अपने बालकां ने बिगाड़ो हो? डूब के मर जाओ। आगे आण आला टाइम इसा टाइम हो जाएगा, आदमी ने आदमी मार के खा लिया करेगा, कोई अफसोस नहीं होगा। इसा भुंडा टाइम आणा है, भाण भाई गेल्या ब्याह कर लेगा, बाप बेटी गेल्या ब्याह कर लेगा। इब भी टाइम है, सुधर जाओ, मत ना इसने अपनी दुनिया ने, अपने संस्कृति ने, अपने कल्चर ने खराब करो। अरे इतना बढ़िया होया करता म्हारा हरियाणा, जड़ै दूध दही का खाणा, यो मेरा हरियाणा। गज का घूंघट काढ़ काढ़ के लुगाई चाल्या करती, छन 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 की आवाज़ आया करती जब टूम पहर के चाल्या करती, कुआं पर पाणी भरण जाया करती। आजकल आली ठूठी में तो एक गिलास पाणी का ही नहीं दे सकती। रील बनावै है बेटाइम नी, निक्कर पहरै, हरियाणे की छोरी निक्कर पहरै, अर इंस्टा पर नंगी नाचै, वह हरियाणे की छोरी। न्यू कहा करते, म्हारे हरियाणा में तो छोटे कपड़े पहरना अलाउड नहीं है। अरे वह न्यू कुआ है, ये और भी तो लुगाई पहरे हांडै, हमने पहर लिए तो के जुल्म हो गया? माँ बाप भी न्यू कह देंगे, म्हारी छोरी तै कुछ मत कह दिए, चाहे छोरी आधी रात ने भाज जाओ, फिर चाहे सारा समाज उनके मुंह में थूक दो, पर उनकी छोरी तै न्यू नहीं कहना कि भई या बिगड़ रही है। ईगो, इज्जत बेइज्जती, फेर नहीं थारा झंडे गड़ते, क्यों झंडे गाड़न लाग रही हो? इन लुगाइयां ने बहुत घणी छोरी बर्बाद कर दी है, बहुत घणी छोरी बर्बाद कर दी है। इनने हरियाणे में झंडे गाड़ राखे हैं, इन लुगाइयां ने कति हरियाणे का नाश कर दिया, इसे झंडे गाड़ दिए। इसे झंडे गाड़न आली हो तो किते तो फौज में भर्ती हो जाती, बॉर्डर पर करती तम ड्यूटी, उड़ै गाड़ती झंडे। तमने इस पे यूट्यूब पर, इन पे इंस्टाग्राम पे, फेसबुक पर, ये दुनिया का बिगाड़न का ठेका ठा लिया तमने तो। ये कई तो कति घर तै आवारा हो रही है, जो इनका लगाम कोनी, खसम भी है इनका, फिर भी इनका लगाम नहीं घाल सकते। खुली छोड़ राखी हैं, कोई ने मोटरसाइकिल पर बैठा ले जाओ, कोई ने गाड़ियां में बैठा ले जाओ, रंडी कति खुली छोड़ राखी हैं। बेहया हो रही है कति, गू खाणी हो, मरोगी तमने यमराज कति कढ़ाई में गेरेगा, तमने नाश कर दिया हरियाणे का। मेरी भाभी यानी ये तो सही नहीं, मैं तन्नू कहूँ मोदी सरकार सही नहीं, न सब क्यां सौदे ना बंद कर दे, न फ्रेम उल्टा ये उड़ै बटन आले फोन पर ल्या दे, आधी तो फांसी खा खा मर जाएंगी।